बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हारु खालिदीन फीहा व मसाकिन तय्यिबतन फी जन्नाति अदन व रिदवानुम मिनल्लाहि अकबर ज़ालिका हुवल फौज़ुल अज़ीम। या अय्युहन नबिय्यु जाहिदिल कुफ़्फ़ार वल मुनाफ़िक़ीन वग़्लुज़ अलैहिम व मअवाहुम जहन्नम व बिअसल मसीर। यहलिफ़ून बिल्लाहि मा क़ालू वलक़द क़ालू कलिमतल कुफ़्रि व कफ़रू बअद इस्लामिहिम व हम्मू बिमा लम यनालू वमा नक़मू इल्ला अन अग़नाहुमुल्लाहु व रसूलुहु मिन फ़द्लिहि फ़इन यतूबू यकु खैरल लहुम व इन यतवल्लौ युअज़्ज़िबहुमुल्लाहु अज़ाबन अलीमन फ़िद्दुनिया वल आख़िरति व मा लहुम फ़िल अर्दि मिन वलिय्यिन वला नसीर। वमिनहुम मन आहदल्लाह लइन आताना मिन फ़द्लिहि लनसद्दक़न्न व लनकूनन्न मिनस्सालिहीन। फ़लम्मा आताहुम मिन फ़द्लिहि बख़िलू बिहि व तवल्लव व हुम मुअरिदून। फ़अक़बहुम निफ़ाक़न फ़ी क़ुलूबिहिम इला यौमि यल्क़ौनहु बिमा अख़लफ़ुल्लाह मा वअदूहु व बिमा कानू यकज़िबून। अलम यअलमू अन्नल्लाह यअलमु सिर्रहुम व नजवाहुम व अन्नल्लाह अल्लामुल ग़ुयूब। अल्लज़ीना यल्मिज़ूनल मुतव्विईन मिनल मुअमिनीना फ़िस्सदक़ाति वल्लज़ीना ला यजिदूना इल्ला जुहदहुम फ़यस्ख़रून मिन्हुम सख़िरल्लाहु मिन्हुम व लहुम अज़ाबुन अलीम। इस्तग़फ़िर लहुम औ ला तस्तग़फ़िर लहुम इन तस्तग़फ़िर लहुम सबईन मर्रतन फ़लन यग़फ़िरल्लाहु लहुम ज़ालिका बिअन्नहुम कफ़रू बिल्लाहि व रसूलिहि वल्लाहु ला यहदिल क़ौमल फ़ासिक़ीन। फ़रिहल मुख़ल्लफ़ून बिमक़अदिहिम ख़िलाफ़ रसूलिल्लाहि व करिहू अन युजाहिदू बिअमवालिहिम व अन्फ़ुसिहिम फ़ी सबीलिल्लाहि व क़ालू ला तंफ़िरू फ़िल हर क़ुल नारु जहन्नम अशद्दु हर्रा लौ कानू यफ़क़हून। फ़लयضحकू क़लीलन वलयबकू कसीरा जज़ाअन बिमा कानू यक्सिबून। फ़इन रजअकल्लाहु इला ताइफ़तिन मिन्हुम फ़स्तअज़नूक लिलख़ुरूजि फ़क़ुल लन तख़रुजू मअय अबदन व लन तुक़ातिलू मअय अदुव्वा इन्नकुम रदीतुम बिलक़ुऊदि अव्वल मर्रतिन फ़क़उदू मअल ख़ालिफ़ीन। वला तुसल्लि अला अहदिन मिन्हुम मात अबदन वला तक़ुम अला क़ब्रिहि इन्नहुम कफ़रू बिल्लाहि व रसूलिहि व मातू व हुम फ़ासिक़ून। वला तुअजिबक अमवालुहुम व औलादुहुम इन्नमा युरीदुल्लाहु अन युअज़्ज़िबहुम बिहा फ़िद्दुनिया व तज़हक़ अन्फ़ुसुहुम व हुम काफ़िरून। वइज़ा
أنزلت سورة أن آمنوا بالله وجاهدوا مع رسوله استأذنك أولو الطول منهم وقالوا ذرنا نكن مع القائدين رضوا بأن يكونوا مع الخوالف وطبع على قلوبهم فهم لا يفقهون لكن الرسول والذين آمنوا معه جاهدوا بأموالهم وأنفسهم وأولئك لهم الخيرات وأولئك هم المفلحون أعد الله لهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ذلك الفوز العظيم وجاء المؤذرون من الأعراب ليؤذن لهم وقال الذين كذبوا الله ورسوله سيصيب الذين كفروا منهم عذاب أليم ليس على الضعفاء ولا على المرضى ولا على الذين لا يجدون ما ينفقون حرج إذا نصحوا لله ورسوله ما على المحسنين من سبيل والله غفور رحيم ولا على الذين إذا ما أتوك لتحملهم قلت لا أجد ما أحملكم عليه تولوا وأعينهم تفيض من الدمع حزنا ألا يجدوا ما ينفقون إنما السبيل على الذين يستأذنونك وهم أغنياء رضوا بأن يكونوا مع الخوالف وطبع الله على قلوبهم فهم لا يعلمون يعتذرون إليكم إذا رجعتم إليهم قل لا تعتذروا لن نؤمن لكم قد نبأنا الله من أخباركم وسيرى الله عملكم ورسوله ثم تردون إلى عالم الغيب والشهادة فينبئكم بما كنتم تعملون سيحلفون بالله لكم إذا انقلبتم إليهم لتعرضوا عنهم فأعرضوا عنهم إنهم رجس ومأواهم جهنم جزاء بما كانوا يكسبون يحلفون لكم لترضوا عنهم فإن ترضوا عنهم فإن الله لا يرضى عن القوم الفاسقين الأعراب أشد كفرا ونفاقا وأجدر ألا يعلموا حدود ما أنزل الله على رسوله والله عليم حكيم ومن الأعراب من يتخذ ما ينفق مغرما ويتربص بكم الدوائر عليهم دائرة السوء والله سميع عليم ومن الأعراب من يؤمن بالله واليوم الآخر ويتخذ ما ينفق قربات عند الله وصلوات الرسول ألا إنها قربة لهم سيدخلهم الله في رحمته إن الله غفور رحيم والسابقون الأولون من المهاجرين والأنصار والذين اتبعوهم بإحسان رضي الله عنهم ورضوا عنه وأعد لهم جنات تجري